देखत हव संगवारी हो, ब्लाउज बर झगरा होत हे दोनों बहिनी। अरे संगवारी हो, मोर बिन्नी घर अभी गाँव गे रहे हैं, त मोर जीजा लीस हे, गंडई वाला जीजा, ये ला भी बहुत टाइम लगिस हे मोर छाटत कपड़ा मन ला, त लास्ट में यही पसंद आइस हे, त यही ले हाँ। अउ ये साइड डिजाइन देख सकत हो संगवारी हो। अउ यह दू कलर में हे, सफेद के दिखत नहीं हे, पर दू कलर में हे। ये दे बाहर देख सकत हो, इतना मस्त हे। अउ पीछे से एकदम सिंपल हे संगवारी हो। ये दे आगे साइड थोड़ा सा फूल बने हे छोटे छोटे सफेद के धागा में। ये दे देख सकत हो, अउ ये बहुत अच्छा दिखथे संगवारी हो, ये ज्यादा अच्छा दिखथे। ये दर्पण लगे हे। दर्पण लगे हवे ये दे, अउ बीच बीच में सफेद के फूल फूल बने हवे, अउ ऐसे पूरा चौकोन टाइप में, ये पूरा नेट गला के साइज वाले टाइप में हवे। ये दे पहिने में भी बहुत सुंदर लगी, तो थोड़ा फ्रॉक टाइप में घलो आही है, अउ कुर्ती टाइप में घलो रही, दोनों ही साइज सेम हवे के। एक नीचे के हरे संगवारी हो, ये दे सफेद के लागिस। दुकान वाला बोलिस हे कि सफेद के अच्छा दिखही ओकर नीचे में, ऐसे कहिके, काबर कि ओमा सफेद के फूल बने हे, त सफेद के अच्छे दिखही कहिस हे, त सफेद के ले हाँ लागिस ला, काबर कि मोर से ज्यादा गंदा हो जाथे सफेद के, देखा तो मेले नहीं धरत रहे हाँ। अउ ये चुन्नी घलो सफेद के हे, ये दे देख सकत हव। मैं जानते ही नहीं रहे हैं, पहली बार देखा है। अउ ये पहली बार देखा सकती है एला, काबर कि दिखाए नहीं रहे, मैं घर चले गए बाकी अपन कपड़ा मन सब ला देखते रहे, ये कपड़ा एला अभी गे रही गाँव में तो ली सवे मोर चुन्नी भी बहुत मस्त है, ये दे। देखे नहीं रहे, तो अभी देखा था, वो दिखाए नहीं रही से। तो ये दे एक झन दीदी लीस हे, काशी टोला वाली दीदी लीस हे एला। रंभा तो जानत हो आप मन हा, देखे हो सती ब्लॉग मा। ये दे, एला लीस हे गंडई वाला जीजा हा। अहू म इसी टाइप के बने संगवारी हो, ये दे आगे में फूल बने हे, ये दे, ये दे। अउ अहू म छोटे छोटे फूल बने हे बीच बीच में, ये दे। अगर कपड़ा आप मन ला चूज करे नहीं आथे ना संगवारी हो, त एला एकर संपर्क जरूर करू, काबर कि बहुत अच्छा अच्छा कपड़ा छाट लेथे, ना पता मोला घलो नहीं आवा। ए संगवारी हो, पीछे एकरो पीछे एकदम सिंपल हे, ये जब दे। दुकान जात रहे हम तो पसंद ही करे में बहुत ज्यादा टाइम लगत हे, बहुत आँखी नाचत रहिस। अउ देखो कितना सुंदर सुंदर पसंद करे, मोला खुद पता नहीं रहिस हवे। आप मन के साथ साथ मोला भी कपड़ा देखे ल मिलत हवे। त मोला काला बहुत पसंद हे संगवारी, देखा थी मैं काला काला बिकट कन कपड़ा लेके रखे रहिथव। ये दे एक ठन काला के अउ हे, काला मोका बिकट कन तो दिखाऊँ, आप मन दिखाऊँ अभी। अब ये देखो नीचे के हरे ये दे, ये देख सकत हो, ये दे नीचे में साइड डिजाइन हे, ये दे, ये दे। अहू रबड़ वाला हरे, ये दे कमर हा लास्टिक, लास्टिक हरे, ये दे तनथे। शॉर्ट वाले लेगिंग्स टाइप में हवे, एकदम नीचे चूड़ीदार रहिथे ना संगवारी हो, वैसे टाइप में नहीं है। तो एक चुन्नी हरे संगवारी हो, ये दे ओही में रहिस संगवारी हो, अटैच रहिस हे हा, जोड़े रहिस ओमन मन से साथ में दिस एला। ये देख सकत हो नीचे साइड ला एकदम बारीकी बारीक साइड डिजाइन करे काट काट के दे। देखत हो संगवारी हो, ये अपन कपड़ा देखात हे, मोर पर पहाड़ गंजा गे हवे तेला। ये देखा, कैसे गंजा गे हवे कपड़ा, इतना सारा कपड़ा हवे, जेला का तुम मोर साड़ी का नहीं। ये देख सकत हो संगवारी, एक ठन अउ लाचा हे ये दे, पर ये लाचा नो हरे, लाचा टाइप के हवे हा। ये अनार कली दीपिका पादुकोण के एक ठन मूवी रिहिस हवे, तो इसने वाले कपड़ा हरे। तो देख सकत हो आप मन, नीचे के बॉर्डर ला एकदम मस्त दिखत हे। और एकर झूमर झूमर नाचते थे वाले। बहुत मस्त नेट के हरे संगवारी हो, ये दे ऊपर के हा अउ अंदर के हा, ये दे एकदम नरम हे, एकदम सॉफ्ट हे अंदर के हा, ये दे थोड़ा सा मोटा हे, ये दे। तो अच्छा हे संगवारी हो, मतलब सबो साइड एक के हे, ये दे। और एकर ऊपर के दिखात हव। ये संगवारी हो, एकर ऊपर के ये दे पूरा गला म ये हवे डिजाइन बने हे, और ये साइड भी डिजाइन बने हे पूरा इतना हा। और ये मोर बहिनी जो बोलत हे, किसनी टाइप की हे दे। एकरो नीचे में सेम ला, ओकरो लचक हवे, तइसने हवे। घूमर डांस में जो दीपिका पादुकोण पहिने रहिस ना संगवारी, वइसने वाले कपड़ा हरे हे, ड्रेस हरे। बीच में आए दे झूमर भी लगे हवे, इधर ब्लैक के थोड़ा मखमल टाइप वाले ये हवे, ये दे, ये तरफ हा, अउ ना पूरा एकदम छोटे छोटे बारीक बारीक मोती मोती लगे हवे पूरा। ये है ना पूरा गला तक जाथे, इससे जाथे, मतलब ये इससे पूरा रहिथे, अउ ये भी एकदम इसे टाइट रहिथे। अच्छा हवे संगवारी हो ये कपड़ा हा, एला भी पहिने रहिस हवे, मैं भी अच्छा दिखत रहिस हवे। ये संगवारी हो, ये हा अहू ला अगले बार गे रहेंव, अगले साल गे रहेंव, सबसे पहली बार गे रहेंव मोर बड़े बहिन घर, त एला दे रहिस हे मोर बड़े बहिनी हा। ये दे देख सकत हव, एला सिलवाए रहेंव मैं खुद मोर चाची कर। ये दे पीछे से देख सकत हव, दिल वाला डिजाइन बनवा हा। ये दे कुर्ती। अउ ओहू काला हरे, कुर्ती हरे। अउ ये देख सकत हव, आप मन बोले हो ना, मोर काला बहुत पसंद हे, तेकर दे काला काला ज्यादा ले हव। ये दे अब ये ह थोड़ा खसके वाला कपड़ा हरे संगवारी हो, त एला ध्यान से सिलवाए लगथे अउ कपड़ा मन खसकथे भी। अउ ये अस्तर डला के सिलवा हव संगवारी हो, काबर कि गलती से कपड़ा ह। हाँ। अउ ये नीचे खड़े संगवारी हो। ये देखो, लेगिंस मस्त हे संगवारी हो, एकदम तनथे भी, अउ ये ह शॉर्ट भी हे, पहने में अच्छा दिखथे, शॉर्ट दिखथे एकदम। क्रीम रंग के। अउ क्रीम रंग के हे। अउ एकर चुन्नी हरे ये दे, अहू बहुत मस्त हे चुन्नी भी ह, ये देख सकत हव आप मन ह। अउ वहू वैसे ही डिजाइन हे जो काला के रिहिस चुन्नी मा, ये दे देख सकत हव, मस्त लंबा हे चुन्नी ह। अउ ये संगवारी हो, एला अभी मोर भाई के शादी बर ले हव, बारात गे हव त पहन के गे रहे हव। एकरो फोटो हे त एकरो फोटो डाल दी मोर बहिनी साइड मा। ये दे अस्तर नी पहने रहे हव संगवारी हो, अस्तर नी मराए हे कपड़ा मा, त इसने दिखत हे दे। अहू झूमर हे अउ ये दे। अउ ये दे, हे जॉकेट कस लगे हे संगवारी हो, ऊपर में जॉकेट टाइप के हे ये दे। अउ तन बाकी सब सिंपल हे ये दे। ये बस हे थोड़ा सा ये डिजाइन टाइप के, अउ पीछे भी सिंपल टाइप के हे ये दे। अउ ये दो कलर में हे, नीला अउ सफेद के ये दे, देख सकत हव आप मन। अउ एकर नीचे के दे हरे ये दे, अउ शॉर्ट में हे। ये ज्यादा से शॉर्ट में संगवारी हो, ये दे देख सकत हव आप मन ह। अहू ला एकरो कमर के मुंह मस्त हे, तनथे भी ये दे। पूरा लास्टिक, लास्टिक वाले होथे। सीधा करके बना ना। ये मार, ये मार। मोर, मैंने छोड़ दिया। अउ एक ठन ला भुलात हंव। सबसे मेन चीज संगवारी हो, ये चीज ला भुलात रहे, मोर बहिनी के बर्थडे बर ले रहे हंव गिफ्ट। देखो संगवारी हो, मोर बर मया दया नहीं है, बड़े दीदी बर मया है। देखो काय ले कर, अब मोर बर्थडे पर कुछ नहीं दिया। अभी आए नहीं, तेकर लेगे नहीं संगवारी हो, बर्थडे पर तो मैं जा नहीं सके हंव, तो आही त लेगी एला। देख सकत हव कितना मस्त दिखत हे, एकदम सुंदर हे। अउ एम लिखाए हे सो स्वीट लिखाए हे, तो देख सकत हव एकदम हार्ट हे बीच में, दे दिल आकार के हे। अउ ये मोर गुड्डा हे। अउ ये ना, ये ना। अउ ये लाडो के साथ खेलत रहिस, आज बिकट मस्ती करत रहिस हे दोनों के, लाडो दोनों। ये दे, लाडो तो अभी सो गे, मन लाडो घर दिखा के मोरे ऊपर आप मन ला कपड़ा रुको, देखा संगवारी हो, इतना कपड़ा बचे हे, ये तो भूल गे रहे हंव। अउ खंगे छे देखा। ये सबसे बेस्ट कपड़ा, मोर सबसे फेवरेट। अहू अस्तर नहीं मराए संगवारी हो। अस्तर नहीं मराए? प्रेस नहीं होए संगवारी हो, अहू कपड़ा हा। एला भी मैं हा गार्डन गे रहे हंव तो पहन के गे रहे हंव, बहुत मस्त हे। अहू ला ऑनलाइन से मंगाए रहे हंव। ये दे ऊपर साइड मस्त तनथे, ये दे, ये दे। मस्त हे कपड़ा हा, एदे शॉर्ट हे एकदम, माड़ी तक आथे संगवारी हो कपड़ा हा। ए संगवारी हो, एकर ऊपर के देख सकत हे, ऊपर के, एकर ऊपर जैकेट हे, दे देख सकत हो, मस्त हे, एकदम नेट के हे। ए संगवारी हो, तो आप मन देख सकत हो, कितना सुंदर दिखत हे, दे एकदम नेट के हे, दे। अउ ये नीचे में बांधे के अच्छा दिखथे, बहुत अच्छा दिखथे। ये दे आप मन देख सकत हो, ये दे, ये दे, अउ कॉलर भी संगवारी हो, ये दे पीछे साइड, ये दे। डॉन बन गयो के ना। अउ एकदम डॉन टाइप के दिखथे संगवारी हो, पहनबे त ये दे, ये दे। आप मन ला वीडियो पसंद आइस होही त मोर चैनल ला सब्सक्राइब करके जरूर जाहू। लाइक करहू। लाइक करहू, कमेंट अउ साथ में शेयर भी करहू। करहू संगवारी हो। तब तक के लिए बाय बाय। टाटा। टाटा। अउ मिलथन नेक्स्ट व्लॉग में। मया दुलार बनाए रखू संगवारी हो। त मिलथन नेक्स्ट व्लॉग में। बाय बाय।